हर हर महादेव। मैया भवानी की जय। माता गौरी की जय। तो प्रेम से बोली गुरु बहिना सब, गौरी पुत्र गणेश की जय। शिव शंकर भोलेनाथ की जय। तो ये गुरु बहिना सब, हम जो आप लोगन के देवरान जेठान वाला कथा सुनावे जातनी, भगवान भोलेनाथ के कृपा और दया हमेशा आप सबन के ऊपर और हमारियों ऊपर हमेशा बरसत रहे। तो भगवान भोलेनाथ के जो कथा बाटे बहुत सुंदर और बहुत ही बढ़िया कथा बाटे। एक कथा के पूरा अंत तक सुनम तब प्रेम भाव से ज्ञान और आप लोगन के बुद्धि विवेक मिली और जो कथा बाटे वो कथा के रहस्य जान पाएंगे। अगर आधा अधूरा में छोड़ दें तो भगवान भोलेनाथ के घर से दोष लागी, भगवान भोलेनाथ के दोष लागी। तो आप लोगन से कृपा हम ये विनती करतनी कि आप लोगन बीच में हमरे कथा के बंद न करम, यानी कि पूरा अंत तक जरूर सुनम हमरे कथा के और भगवान भोलेनाथ के दया जरूर पाएंगे। तो ये गुरु बहिना, जो एक गांव रहल, एक जगह में देवरान जेठान रहल लोग। वो गांव में देवरान जेठान बहुत बढ़िया से रहत रहल लोग। और का कहल जाला कि जैसे देवरान जेठान में कभी भी लड़ाई झगड़ा ना होखे। जो देवरान रहली उ थोड़ा उनकर आदमी जो रहने उ उतना बुद्धि विवेक ना रहल, थोड़ा मंद बुद्धि में रहने। और जो जेठान रहली उनका पति बहुत तेज रहने और बहुत अच्छा रहने, लेकिन भाई भाई में भी कभी लड़ाई झगड़ा ना भेल रहल। लेकिन आगे समय केहू ना जानेला कब कहाँ कैसन समय बीत जाई। अब समय बीते लगल और धीरे धीरे जो कहल जाला कि ओहू लोग के दिन रात कटत रहल। एक दिन उनकर देवरान जो रहली वो अपने जेठान से का पूछत अली कि ए जेठानी, आप कहाँ जानी रहुआ? डेली आप जो इन्ने उन्ने जानी, आखिर कौन जगह जानी कि पूजा पाठ के थाली ले लेवेनी और आप घर से निकल जानी एकदम समय पे? तो कहत अली उनका जेठान कि सुनो कि हम जहाँ जानी वहाँ भोले बाबा के चर्चा होला, कथा होला। ओ कथा वार्ता में चर्चा में तू कहाँ जेबू? तू अपने लइकन बच्चन में और घर परिवार में लागल रहो, काम धंधा कर, घर में पटाइल रहो। तो अके कहीं गैला के कोनो जरूरत नहीं खे। अब ओकरे बाद से देवरानी कहली ठीक बाटे, कोनो बात नहीं। एक दिन, 2 दिन बीतल, 3 दिन बीतल, लेकिन फिर 3-4 दिन के बाद उनके मन में फिर भइल कि हम चली एक बार अपने जेठानी से जरूर पूछी कि कहाँ शिव चर्चा में जाली, कौना जगह ई कथा होला वहाँ जाली। अब जो गैली पूछत अली अपने जेठान से एकदम जाए के समय कि ये जेठान जी आप कहाँ जातनी? तो कहत अली कि देखो फिर तू हमके टोक देलू कि हम जातनी शिव चर्चा कथा सुने, भगवान भोलेनाथ के दया मांगे। अब ओकरे बाद से उनका जो देवरान रहली कहत का बारी ठीक बाटे कि हमहू आज आपके साथे चलम, आप हमहू के अपने साथे लेके चली और हमहू पूजा पाठ में थोड़ा मन लागेला, घर में अकेले अच्छा ना लागेला, लइके बच्चे तो स्कूल चल जाने और काम धंधा जो हमके करे के बाटे सुबेरे के हो जाला, शाम के हो जाला, दोपहरिया में हम का करम? कहली ठीक बा, जब तुहार मन इतना बाटे तो चल। लेके अपने देवरान के गईली शिव चर्चा कथा सुने। शिव चर्चा कथा सुने गइल बाड़ी और साथे देवरान जेठान वही गांव के, अपने गांव के अगल बगल में जहाँ चर्चा कथा होत रहल, अब रोज नियमित रूप से एकदम हमेशा समय पे अपन दोनों देवरान जेठान चल जालो। अब जो देवरान रहली उनकर मन लग गईल ये चर्चा कथा में, सुनला में, भजन भाव गईला में, अब गौले में, सब चीज में मन लग गईल रहल। भगवान भोलेनाथ के वो भक्त हो गईल रहली। अब वो भगवान भोलेनाथ के भक्त हो गईल रहली और अब वो का करें कि जब समय कुछ ऐसन होखे अपन घर के काम मतलब जो कहल जाला कि काम धंधा निपटा के वो चली जा कथा सुने। अब एक दिन देखली जेठान, 2 दिन देखली, कहत अली कि देखा न पहले हमरे साथे जा और अब अकेले ही निकल जाली कि अब कौन ऐसा इनके थी हो गल बाटे कि अकेले चल जातली। सोचली वो अपने चला देवर से हम कह दी अब इनका कोई के हाथ पैर तुड़वा के घर में रखवा दे। लेकिन ऐसा भगवान कही ने कि 2-4 दिन के बदवा उनका जो देवरान रहली उनके मन में ये भइल कि लावा हम अपने घरे चर्चा कथा कहवाई। अब का भइल कि
वो अपने जेठान से कहतली कि ये जेठान हमके आप बता दी कि चर्चा कथा जो होला ओमे का लागेला और कितना मतलब कैसन ओमे जौन प्रसादी चढ़ेला का उन चीज लागेला। आप हमके सब चीज अच्छा से बता दी। हमहू अपने घरे शिव चर्चा कथा मन ले बानी। अब उनका जो जेठान रहली दंग रह गईली, सोचत रहली कि हम चला देवरा से कह के पिटवौती कि ते शिव चर्चा कथा मतलब मान देले बाड़ी कि के जानो अब उन्हों को बुद्धि विवेक ठीक हो जाई तो हो सके इहो अपन जो धन दौलत बाटे जो खेती बाड़ी बाटे उहो ले ली है। लेकिन भाई दोनों भाई के मन में कभी कुछ ना रहे। वो एक जन सीधवा रहने तो एक जन तेज ही रह के का करिए। वो अपने भाई में बहुत प्यार रहल। अब ओकरे बाद से उनका जो जेठान रहली सोचत अली कि चला ई तो कुछ जनती नहीं खे जाले बस शिव चर्चा कथा सुन के लगा था चलिया लेके कुछ पता नहीं बाटे। झूठो का कही देली कि जैया तू सोमवार के दिने चर्चा कथा कहबू ओही दिने का करिया थरिया में 1 किलो तू सिधरी मछली मंगा के रखले रहिया। सिधरी मछली मंगा के धो दिया और भगवान भोलेनाथ के लगे उहे तू थरिया धो के ऊपर से लाल कपड़ा ओढ़ा दिया कि उनका प्रसाद के रूप में उ ढकल रही। तो के उघाड़ के ने देखिया कि ओमे सिधरी मछली है कि कौन चीज ओकरे बाद बाटे। भगवान भोलेनाथ अपने आप दया कर दिए। लेकिन जेठान ते उ सोचली कि चला इनकर हंसी उड़ा देम समाज में। उनकर जो कहल जाला कि इतना वो पैसा कहाँ से लइए तो वही से उ सोचली कि लाओ सिधरी मछली ऐसे ही समाज में हंसी उड़वा देम, उनका मजाक बना देम, उनका शिव चर्चा कथा ये सब कहल सुनल छूट जाई। अब जो उनका देवरान रहली सोमवार के दिन पड़ल चर्चा कथा रखले रहली, जहाँ जहाँ जात रहली सबके बोलौले रहली, गुरु बहिना के गुरु भाई के जे से जुट गए रहल। गांव भर के जे रहल वो आयल रहल खुशी मन से कि चला उनके घरे शिव चर्चा कथा सुने के बाद हम मन के कितना अच्छा से दिन पड़ल बाटे। सब केहू चर्चा भजन सुने खातिर उनके घरे गए। ओ देवरान के घरे जेठान जो रहली उ जेठान कहली चला हमक बोलौले बाड़ी, चला उनके घरे सुनी आई। जब शिव चर्चा कथा शुरू होखे के रहल कहली कि सुनो जब एक लाल कपड़ा ओढ़ौले बाड़ू और जब भोग लाग जाई यानी कि जब कथा वार्ता खत्म हो जाई तब प्रसादी के बटी है आ केहू से लेकिन तू कहिया न कि में मछली है कि में कौन चीज हुए। चुपचाप प्रसादी के रूप में सबके तू देवल करी है और सबके तू गोड़ लागली है। उ देवरान जो रहली अनजान रहली कहली ठीक बाटे हम यही तरह करब। शिव चर्चा कथा भइल ओ देवरान के घरे उहो बैठल रहली। चर्चा भजन कथा होता जितना इथी भइल सब भइल। ओकरे बाद से दया वया मांगल लोग दया मांग के अपन बिनती उनती क के अपन ओकरे बाद ही भइल कि जब अब प्रसाद बटला के समय आयल बाटे प्रसादवा बटा जा तो सब केहू अपने घरे दया मांग के भोले बाबा से घरे चली। अब का कइले बाड़ी जो देवरान बाड़ी थरिया उठौले बाड़ी जो गुरु बहिना रहल लोग उ गुरु बहिना कहले बा लोग के दुल्हन उठाव थाली अब प्रसाद बांट। अभी तो कहले रहली उनका जेठान कि वो कपड़े के अंदरवे से मुट्ठी भर लिया सबके अचरा में देवत जाइए प्रसादी। अभी का करें वही लाल कपड़ा में मतलब जो ढकाइल रहल थरिया में लाल कपड़ा से वो लाल कपड़ा के तनी मनी हटा के दिखाई ना देत रहल केहू के प्रसादी। लेकिन वही में से हाथवा तरे डाले और एक एक मुट्ठी सबके दे, एक हक मुट्ठी सबके दे और सबके झोली में भगवान भोलेनाथ सोना चांदी सिक्का से मतलब कहल जाला कि गुरु बहिना कि इतना भरपूर सोना चांदी सबके मिल गईल कि उनका जीवन में खुशियां ही खुशियां हो गई रहल। अब वो सोचत अली कि इतना गरीब के घरे भगवान भोलेनाथ हाई सोना चांदी कहाँ से बांटती है। लेकिन तबो केहू कुछ कहत नहीं खे से कि भगवान भोलेनाथ के शरण में रहल लोग सब केहू जानता लोग कि देखा न भगवान भोलेनाथ दया कैले बाने कि सबके अचरा में ई सोना चांदी बांटत अली हीरा मोती
ई सबके अचरा में दे तली। आ जब सब केहू लगल लोग प्रशंसा करे लगल लोग उनकर देवरान के एकदम जो कहल जाला कि एक दूसरे के जो गुणगान गावे लगल लोग कि देखा नहीं कितना बढ़िया थी बाड़ी, इतना गरीब बाड़ी लेकिन सोना चांदी बाटा तली, हीरा मोती सबके अचरा में दे तली और सबका पैर छुआ तली। यही तरह क के आगे बढ़ली। सब गुरु बहना गुरु भाई के देता लोग प्रसादी देता आगे बढ़तली। अब उनका जेठान जब सुनले बाड़ी कि सोना चांदी हीरा मोती बाटे सबके अचरा में, तो कहत का बाड़ी कि अरे ई कैसे हो सकेला, लेकिन केहू से कहले नहीं कि मन में सोचतली। आ सोचला के बाद से वो अपन आचर पीछे पीछे फैलावतली। तो कहली कि ये दीदी ए जेठान जी आप घबराई ने, आप घर के हई, आपो के हम प्रसादिया देम, थोड़ा ए लोग के दे दी ओकरे बाद आपके देम। कहली ठीक बाटे। अब उ का करें, बैठ गईली और सबके बटला के लास्ट में और जब अपने देवरान के अचरा में डाला तली और देवरान जो उनकर डल्ले बाड़ी एक मुट्ठी अचरा में सिधरी मछली, तो बेचारी जनतो ना रहली कि हमें एक मुट्ठी जो मछरिया हम डल्ले बानी उ सोना चांदी होई कि बिच्छी गोजर हो जाए। अब का भइल बाटे, जितना एक मुट्ठी मछली रहल उनके में मछली निकलल गोजर निकलल। जैसे वो अचरा फैलावत अली त मछली गोजर जौन कहल जाला कि दुनिया के सब जीव जंतु में दिखाई दे देहने। अब वो अचरा हे तरह अपन फेंक के थरिया उनकर हाथे से छीन के गिरा देहली कि देखा नहीं ते गोजर बिच्छी हाथ ई सब जो कहल जाला कि छोटहन छोटहन रूप में सब कीड़ा मकोड़ा दिखाई दे देले रहल। अब वो कहतली कि दीदी काहे फेंक देहनी है, ए जेठानी काहे आप फेंक देले बानी, काहे आप प्रसादिया फेंक देने रहुए तो कहले रहनी कि आप तू सिधरी मछली चढ़ैया। अब सब केहू गुरु बहना गुरु भाई लोग ठकुआ गईल, लोग एकदम मुंह बंद हो गईल। कहता लोग आई ये दादा ई जेठानी इनकर ऐसा सिखा देहली है कि मछली चढ़ैया, मछली चढ़ौले रहली है। तो सबसे ही कहतली कि देखी हम मछली चढ़ौले रहनी है लेकिन ई ना जानत रहनी कि केकरे अचरा में जाई तो कितना का हो जाई। लेकिन भगवान भोलेनाथ के दया बाटे कि सबके अचरा में ई पड़ले से सोना चांदी हीरा मोती हो गईल। लेकिन हमार जेठान जो सिखौले रहली उहे कैले रहनी, हम तो कुछ जनतो ना रहनी, हम बस जाए शिव चर्चा भजन कथा सुन के चली आई और जन 2 गो हमके प्रसादी मिले ओके घरे। हम ना जानी कि ओमे का चढ़ावल जाला, हम इनसे पूछबो कैनी है लेकिन ई देखा न हमके ऐसे बतौली है। अब का भइल कि उनका जेठान कहतली कि देखो हम बतौनी है तो तू हमारी अचरवा में धो देहलू है, सबके अचरा में हीरा मोती सोना चांदी धैले बारू और हमारे अचरा में मछली बिच्छी गोजर ये सब धैलू है। कहतली कि ना ये दीदी यही थरियो में से सबके देहनी है, उहे प्रसादिया हम आपको देले बानी। कहतली ना ते हमरे साथे बेईमानी कैले हवे, लगली थी करे। तो उनका जो देवरान रहली उ कहतली ना दीदी हम केहू के साथे बेईमानी नहीं कैले, सब केहू गुरु बहना गुरु भाई लोग जे भी रहल सब जने समझावे लगल लोग कि देख तू उनका जेठान रहलू है तो के सही रास्ता दिखावे के चाहे, गलत ना। तू काहे उनसे झूठ बोलू कि शिव चर्चा कथा में सिधरी मछली चढ़ेला आ सब उठ पटांग कीड़ा मकोड़ा ई सब ना चढ़ेला, तू काहे ऐसा झूठ बोलू है। भगवान भोलेनाथ से दया मांगा, अपन क्षमा मांगी ला, ना क्षमा मांगबू तो ना जाने कहाँ कहाँ तक भटके के पड़ी। अब सबका डर से जो जेठान रहली उ तो भगवान भोलेनाथ के भक्त रहली लेकिन अपना पैसा के घमंड में थोड़ा समय के लिए वो चूर हो गई रहली कि हमरे लगे पैसा बात हम शिव चर्चा ना करवाऊनी, इनके लगे पैसा नहीं खेती शिव चर्चा कथा करवाई है। यही घमंड में वो झूठ बोल देले रहली कि काहे तू ऐसा कर तलू, तो कैसे बोले ना सीधे बोल पौली तो झूठे भगवान के भोग लगवा देली ये मछली के। अब लगली फुट फुट के रोवे, लगली भोलेनाथ से विनती करे। अब ओकरे बाद से दया मंगली विनती कैली। ओकरे बाद जो उनकर बहिन बाड़ी उ लगली उनसे कहे कि दीदी काहे हमसे ऐसे कहनी है, हम कौन ऐसा गलती कैले रहनी है, कौन ऐसा हम पाप कर देले रहनी है आपके साथे कि आप हमरे साथे ऐसा कहनी कि भगवान भोलेनाथ के
के मछली चढ़वनी। लेकिन भगवान भोलेनाथ के दया देखी कि सबका साथे जैसन भी होला आ देखी हमरो साथे ऐसन भइल बाटे लेकिन ये सोना चांदी हीरा मोती में बदल गइल बाटे। आ जब वो थरिया उ छिटले बाड़ी थरिया से लेके तब वो सोनवे चांदी छिटाइल बा गुरु बहिना सब। ई न जानी कि उ मछली छिटाइल बा चाहे गोजर ना, सिर्फ वो जेठानिए के अचरा में से जौन निकलल लेकिन बाकी थरिया में से एको जगह ही से उ मछली न गोजर न बिच्छी कुछ नहीं खे निकलल। थरिया में से हिरवे मोती सोना चांदी छिटाइल रहल। अब सबके उ बेचारी गरीबन से लेके सबके बटले बाड़ी आ दया मांग के दोनों देवरान जेठान लोग कहले बा लोग कि हमसे जौन भूल चूक भइल होई हे भोले बाबा हमके क्षमा करम। तो हमहू विनती करतनी कि हे भोले बाबा हमहू क्षमा करम जो भूल चूक भइल होके। हमरे कथा के जे सुनता जे समझता और जे लास्ट तक देखता तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज्यादा से ज्यादा शेयर भी।